करे पल पल बारंबार। नमो नमो हरि गुरु नमो रे, नमो नमो सब संत। जन धरिया वंदन करे, नमो नमो भगवंत। शरणो सतगुरु दयाल को रे, मुख हिरदय हरि नाम। नित पति संगत साध की, आजीवन मुगत सुख राम। नमो नमो सुख राम जी रे, राम संत गुरुदेव। जन राघो वंदन करे, चरण कमल की सेव। नमो राम केवल ब्रह्म, सतगुरु सत भगवंत। जन सुख सारण वंदन करे, आद अंत के संत। राम सभा में राम जी राम सभा। सुख सारण जी महाराज री भगतमाळ है। आपरे सामने वाल्मीकि जी री टीका है। सुख सारण जी महाराज भगतमाळ बणाई, संतां रा के कैसा कैसा काम करिया और कितो ही अपराध पाप करियोड़ा है, राम जी रे नाम में कितो गुण है और किना किना कार्य करिया। एक समय सपत ऋषि बन में विचरत आया, मारूं मारूं कर भील मारने को ध्यावही। पहली मारे को छे पीछे मुनि प्रमोद आछे, इता पाप कर्म करे कौन जो छुड़ावही। मेरे माता पिता पुत्र स्त्री पुत्री घरां, खोसूं मारूं लावे खावे जके ही बटावही। एक जंगलां मांयने, एक बनां मांयने रत्नागिरी नांव रो एक बड़ो भारी खूंखार डाकू रेवता। वेणो नेम हो कि कोई उण रस्ता हूँ जावता मिनख ने पहली उणने मार लेता, पहली मार ने पछे उणने लूटता, पहली मार ने पछे। कई वर्ष रेग्या उण में। एक समय री बात है, उण बनां मांयने सपत ऋषि जी महाराज पधार गया। सपत ऋषि जी महाराज आया तो उण रस्ते आवता ही डाकू रे तो वही काम हो तो झपट ने पहली मारे। सपत ऋषि महाराज कयो, भाई म्हाने क्यों मारे, म्हाने कने कांई है? डर है तो माया ने है, काया ने तो कीं डर है कोनी। अर म्हाने कने तूंबी लंगोट रे अलावा कीं है कोनी। वो डाकू कहे, मने उपदेश देवणो काम नी, मैं तो पहली मारूं, पछे हमाळो ले लूं, रे जको मारो। अरे भला आदमी, तू ओ काम, आ मिनख जूणी है, आ बहुत श्रेष्ठ जूणी है, 43,20,000 बरसों एक बार मिले, 84 लाख योनियां में आ सबसूं जूणी है कि कई जन्मां रा अपणा पाप रहे तो धोवने आवां, और तू ए नवा पाप कर्म किताक भरिया? के मैं तो उम्र काट दी। किताक मारिया? के गांठिया बांट बांट वो बेरो भरियो, मैं तो गिणिया ही कोनी, अणगिणती रा। अरे राम, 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 इतो पाप कर्म करे, थारे कोई बंट घलावण वाळो है कि थारे एकलो है? के म्हारे पूरो परिवार है। कुण है? के म्हारे घरे म्हारे माताजी है, म्हारे पिताजी है, और म्हारे घरवाळी घरी जोड़ायत है, और म्हारा टाबर टूबर वे हैंग मिल, मैं लाऊं, एकलो काम करूं, मैं हैंग खावे जको सबां रो बंट हैंग बेचा है। ओ थने भरम है, ए घर रा कुटुंब परिवार कोई अपणे हाथे नी है, लेखो चोखो सबां रो अपणो, एकला ने आपां ने देणो पड़ी। जिण तरह बस में बेवां, रेल में बेवां और अपणो अपणो स्टेशन आवे, हैंग कीकर उतरे? अठे मिलिया ने अठे बिछड़े म्हारी हेली है, जाने झूरे रे बलाय। ए अठे रा हाथी है वे नहीं है, के नहीं आ नी रे, के म्हारी पत्नी आवे तो जाय ने घरे बूझिया भाई, के मैं बूझने जाऊं जिते थे आई जाओ, के संत वचनां रा पक्का रे, नावे कोनी। जण यूं तो विश्वास करियो कोनी, लारे हाथ कराय संतां रा, सप्त ऋषियां रा, और दरखत हा, जंगल में दरखत है नी, नीमड़ा, खेड़ी, बावलिया, सप्त ऋषियां ने बांध दिया। बांध ने अबे इतो संतां रो असर पड़ियो जको बूझने वास्ते वो तैयार रहो, संतां ने बांध दिया और घरे जाय ने आपरे बूझे। मेरे माता पिता पुत्र स्त्री पुत्री घरां, खोसूं मारूं लाऊं खावे जके ही बटाई। अरे वे तो खावण का सोई, पाप बटावे न कोई, नहीं पत आवे तुम जाय के बुझावही। जणे संतां ने बांध ने बूझने गयो, हैंगा पहले आपरा माता पिता ने बूझियो, माता पिता ने बूझियो कि मैं हैंग उम्र रिया कमाऊं, मिनख मार मार ने लूट ने लाय लोगां रो धन ने थाने मैं पाळूं, मने इतो अपराध लागो, थे भागीदार हो कोनी। वे कहवे दोनों माँ बाप के भाई मैं थने पाळियो, माँ के 9 महीना मैं ओदर में राखियो, बाप के थने मैं पढ़ाई लिखाई तैयार कर दियो, मैं थारी नैना तक सेवा करी, थे पाछी सेवा करो। पिता धर्म तो सज गयो रे, पुत्र दियो परणाय, और पुत्र धर्म तो जद सजे के करे बंदगी आय। बेटा ने पणाय दे, पोताय दे, पछे माँ बाप री जवाबदारी खत्म रह जा। बेटा री जवाबदारी है कि जिण टाइम वृद्ध अवस्था में वे उण अवस्था में आज चलनी फिरनी पोजीशन नी रहे, माचो झेले ने समझदार है तो उणी सेवा करे। तो मैं थारी करी, थू मारी पाछी करी, भाई हिसाब अपणो अलग अलग। पछे आपरी घरवाली ने बूझियो, घरवाली कियो, थे मने पनीज ने लेना है, मैं थाने घर रो काम करूँ, रोटियां पोऊँ, टाबर टूबर राखूँ, कमाई ने तो थे लाओ, किकर करो, चाहे चोरी करो, नाहूकारी करो, पेट तो भरो। थे थाणो खातो अलग ने मारो अलग। माता पिता नड़गा, घरवाली लुगाई नी। अबे टाबरां ने बूझियो, टाबरां ने बूझियो, जणे टाबर केवे सा के थाणा माँ बाप थाने मोटा करिया ने आज थे मने फांसी देवो, वा अवस्था आज मैं थाने फांसी दे देवा। देखो बात पीछे बात है। एक कटियारो रोज री बळीता री भारी लाय ने पेट भरे, बळीता री भारी जंगल मूं लावे और शहर में बेचे, भारी हाची लावे। अबे सब गैस वगैरह रहता, उण टाइम सब चूल्हा चलता ने ओज हो, 8 आना लेवे रोज रा। किता? सेठ एक दयाल कियो भई रुपयो ले ले, के नी मारे जरूरत कोनी, 8 आना ही। भला आदमी 8 आना में थू कई करे? वो कहे दोनों जणा म्हे पेट भरां माणो। 8 आना में, 2 आना में म्हे पेट भरां और 2 आना में मारे जूनो लेणो है जको चुकावां और 2 आना में आसामी बिणजां, 2 आना में नगरी जिमावां। तो चार भाग बताया। हेठ मन में विचार करियो, मैं नगर सेठ हूँ, मैं आज नगरी नी जिमा सकूँ, वो आसामी भी बिणजे ने। जणे कियो बात कई है? जणे कियो जूनो लेणो तो 2 आना तो म्हाणा दोन जणा रा है, जको पेट रा, 2 आना म्हाणा माँ बाप रा। ए म्हाणा में मांगे वो जूनो लेणो है, ए 2 आना माँ बाप रा, वेणे पाळूं पाछा। अब 2 आना आसामी बिणजूं, ए 2 आना मारी संतान है, आसामी बिणजूं, मैं वृद्ध अवस्था में आऊं, ए मने पाछो दे, ओ आसामी बिणजूं। और 2 आना ने मैं नगरी जिमूं, मैं कीड़ी नगरो करूं, कीड़ी नगरो को और नगरी जिमूं। हेठ ने ज्ञान रेगो, मारे इनु बता जरूरत ही कोनी, मैं क्यों लेऊं? तो वे टाबर ई नटगा, घरवाली नटगी ने माँ बाप नटगा। जणे कियो के अरे गुरु सा ज्ञान बतायो रे, जीव नेसे आयो रे, जीव नेसे आयो रे, ओ जग झूठ लखायो रे। के तो बांधिया, पाछा आईने प्रणाम करिया, दंडोत करिया, झटके खोलिया। कियो बाबजी हैं घरां नटगा, परिवार सब नटगो, बात तो आपकी जो कोई आती है। इण जीव रा शरीर के तो सतगुरु जी महाराज है, के राम जी महाराज है। सैण अपणा के तो सतगुरु जी महाराज के परमात्मा, दूसरो कोई सैण नी है। सब स्वार्थ रा सौदा, बाकी हैंग स्वार्थ रा सौदा है। तो खोलिया ने कियो बाबजी मारो अब कई ढंग रही, एड़ो मने बताओ उपाय, एड़ो कोई उपाय है कि मारा पाप धुप जा? वे सप्तऋषि कहे कि है, और इण जन्म में जो है मिनख योनि में भजन कर सको। दूसरी 84 लाख योनि में मिनख योनि ने छोड़ में कोई में भक्ति रो फल नी है। बाकी सब ये भोग योनि है, जड़ा करिया जड़ा भोग रिया है, भक्ति रो फल मिनख योनि में है। देवता भक्ति नी कर सके, और इण वास्ते देवता ने दिखे, देवता इण मिनख योनि रे वास्ते तरस रिया। आपां इण मिनख योनि ने सस्ती समझ रिया हां, और रोजीना राग, द्वेष, लड़ाई, झगड़ा, ईर्षा, हेरा खूणा, दाबना करना, इण पंपाळ में पड़ेड़ा की मतलब कोनी है। देवता इण योनि रे वास्ते पिछताई रिया, भारी पिछतावो कर रिया है। इण मिनख तन में इतो गुण है कि भाई है, कहने कई कि सांस और सांस राम राम करो। एक जो कमाऊं लाऊं, खावे जो खपटी सेता, इता खोटा खरे कौन जो बसावही। मेरे तेरे माथे दोई बेवटी जो शेर अन, पुन पाप करे खोटी थू ही पावही। माँ बाप कहे भाई साल में एक तो मारे दो बेवटी सीजे फेरने वास्ते, और हेर अन सीजे मैं थारे, थू जाणे थारा कर्म धर्म जाणे। जब पीछा आया नवाया शीश ऋषिया ने कयो, कयो आप पाप मेरा कौन करनी जावही। राम नाम जाप जप्या पाप ताप जाय तेरा, पतित पावन प्रभु बीड़े दे बधावही। संतां ने बूझ्यो, संत कियो राम जी रे नाम में वा गुण है, थारा करियोड़ा पाप सब थारा माफ रह जाई। जणे कियो बाबजी मैं तो राम राम उम्र में कदी करियो कोनी, मैं तो मिनख मारिया, मैं तो मारू मारू जाणू, प्रेम तो मारू मारू कर। मारू मारू कर मारिया संघारिया अनेक जीव, राम कैसे गाऊं मारू मारू मुखे आवही। मारू मारू करिया कर हरे पाप कर्म सारा, मारू माय राम निकेवल गावही। हे भला आदमी, तू बैठ ने प्रेम और मारू मारू करतो करी, प्रेम सूं बैठ ने ऐसी लगन लागी, इतो पाप करियोड़ो हो। और गुरां रा वचन तीन बार मारू मारू आयो, चौथे बार में राम जी रो नाम ऑटोमेटिक आईगो। ऐसे उपदेश कर ऋषि तो रमता रिया, तीन बेर मारू मारू चौथे लिव लावही। चौथी बार में लिवबंद सांस और सांसू और वो प्रेम सूं और अबे वो मोह भंग रेगो। के म्हारा घरां कोई नी है, मैं इतना दिन परिवार ने जाणतो, परिवार सब मोह भंग रेगो, वो सूरा तो आ भक्ति है सूरां री, भक्ति सूरां री कांई रू नी रहे। 10 वर्ष दूणो राम राम ररंकार रटियो, करिया करम सारा पापी मुनि पदवी पावही। 10 केवे 12 ने, 10 वर्ष दूणा, 12 दूणा 24, 24 साल एक जगह बैठो वो डाकू, और सांस और सांस प्रेम सूं भक्ति करे, कदे उठ ने घरे नी गयो, उदई रो बेपुटो जमगो पूरो, और मोह पूरो खत्म रेगो, हड्डियां हड्डियां री। 24 वर्षों वे ही सप्तऋषि महाराज पछे उण डांडी उण रस्ते पधारे और उण बन में वे निकले के ररंकार, झणंकार, भणंकार, ररंकार रे री है, रुवाली पूरी 3.5 करोड़ वाली रग रग रो रो रे री। अरे कियो अठे आवाज कठूं है, चारूं मेर यूं निजर पसारी कि इण उदई रे बेबुड़ा में आवे, आगो लियो, आगो लियो के मैं वे हड्डियां रे जो निकलियो पूतलो, जल छिटकाय ने समाधि खुलाई। कियो थूं कुण है? अरे बाबजी आप पधार गया? के मैं तो अठे कहते हो, जदी हूँ के बाबजी आप गया जदी 24 वर्ष एक बार। जणे सतगुरु जी महाराज री पूर्ण कृपा री, सतगुरु जी महाराज प्रसन्न रिया के बोल थने मांगे सो ही देवां। इतो सूरो तो 24 साल एक जगह बैठ गयो। 10 वर्ष दूणो राम ररंकार रटियो, करिया करम सारा पापी मुनि पदवी पावही। भणंकार झणंकार रणंकार रे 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 होई रही भंवर गुंजार, गूंज नाम गण गण गावही। उदई को बेबूलो सिंचत बयो बपज सारो। वे ही मुनि आया जां जल छिटक जगावही। मांग वर देवां कोई तुम्हारी जो इच्छा होई। बाल्मीक बोलिया राम नाम बर पावही। बोल थने सतगुरु जी महाराज री मेहर, जणे कियो के म्हारे कीं नी सीजे बाबजी, म्हारे तो राम जी रो नाम सीजे, और ए म्हारे करियोड़ा कर्म सब सारा, के वे कर्म तो सारा कटगा। सतगुरु जी महाराज के वे कर्म तो वे मुनि पदवी पाई, मुनि पदवी कुण रिया वे? ए बाल्मीकि जी महाराज। बाल्मीकि जी महाराज ऐसा संत रिया, इतना पापी हा, वो ही डाकू जको बाल्मीकि जी, जको भगवान रामचंद्र जी रे जन्म्या पहली पूरी रामायण लिख दी। वे बाल्मीकि जी, जिणे घरे, जिणे आश्रम में सीता जी रिया ने लव कुश जन्म्यो, उत्तर रामायण में देखा ही देखा, वे बाल्मीकि जी थीका। सुखसाण जी महाराज रा भावार्थ है कि इतो पाप करियोड़ो जको उण जन्म में ही वे पाप झड़गा करगा, एड़ो मुनि त्रिकाल दृष्टि संत रहेगा। तो इण नाम में वो करामात, वो गुण है सुखसाण जी महाराज रा, आपां ने समझावण रो ए भाव है। बाल्मीकि बोलिया राम नाम वर पावही, सकिया जोई बकिया 100 करोड़ जो रामायण गाई, अगम सुणाई राम रागो मन भावही। रामायण किती? 100 करोड़ रामायण भगवान रामचंद्र जी रे जन्म्या पहली के अयोध्या नगरी में राजा दशरथ रे घरे रामचंद्र जी रेवेला, पूरी रामायण विस्तार कर दे। वे बाल्मीकि जी री आ चौपाई सुखसाण जी महाराज भगतमाळ में लाया कि इण नाम में वो गुण है, इण नाम में वो पराक्रम है, परंतु भजन आपां ने खुद ने करनो पड़ी। सब सारां रो सार भजन है। बाल्मीकि री टीका, वा तो ही बाल्मीकि जी री टीका, और अबे है बाल्मीकि जी री टीका। बाल्मीकि जी जाति रा सरगरा रिया, नांव रा लेवाली संत रिया। एक समय पांडु सुत जिग को आरंभ करियो, कृष्ण को बूझ्यो कैसे संपूर्ण राज ही। संपूर्ण होने को सैनाण सुनो पांडु सुत, पंचायण शंख बीना बजायो जो बाज ही। जग में असंख्य जिम्या करी नहीं गाज ही। अबे पांडवां रे कौरवां रे बड़ो भारी युद्ध रियो, महाभारत रचियो। 18 दिन युद्ध चलियो और 18 औक्षणिया सेना मरी। औक्षणिया, एक औक्षणी किने केवे? एंड आवे शब्द, आपां बोलां नी, इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 10 लाख, करोड़, 10 करोड़, अरब, 10 अरब, संख, 10 संख, ए बोलां नी, पछे वो कल्पा में आवे। वो है औक्षणिया। 11 औक्षणिया सेना थी, कौरवां धके। कौरव उण टाइम राजा है ने बन में हात औक्षणिया सेना ही पांडवां धके। 18 औक्षणिया सेना, जिमो 18 दिन युद्ध चलियो और 18 जीव बसिया, बाकी पूरी 18 औक्षणिया सेना खत्म रेगी। इतो भारी युद्ध रियो, खून री नदियां बहगी कुरुक्षेत्र में। म्हां तो नी देख्यो, लोग कहे आज दिन वा जमी लाल है, कुरुक्षेत्र हरियाणा में आयोड़ो है। 18 जीव बसिया, जिमें नौ तो बसिया मिनख, नौ तो बचिया मिनख, पांच तो बचिया पांडु, छठा कृष्ण भगवान, हातवां गुरु कृपाचार्य और कृतवर्मा ने गुरु रो अश्वत्थामा। ए नौ तो बचिया मिनख और चार रथ रा घोड़ा ने पांच टिटोड़े रे इंडा। ए नौ, 18 जीव बचिया। अबे पांडवां ने राज तो मिलगो, युधिष्ठिर धर्मराज रो उतारो, अबे चैन पड़े कोनी, इतना जीव अगती गया जो शांति कोनी मन में। जणे भगवान ने जाय ने बूझ्यो, काई करां? दिग्विजय अश्वमेध यज्ञ करो, जको थाने पितरां री गति रे जई ने थाने शांति मिल जाई, रात रा नींद आवे कोनी। जण कियो, बाबजी काई करां? कि जण हैंग बतायो। जण कियो, वो पूरो कीकर रेई? कृष्ण भगवान एक पंचमुखी शंख दे दियो कि इने चाहे पटा रा मांयने पंडाल में जठे पंगत रहे जीमे उठे ली जान रख दो, ओ बिना बजाए ऑटोमेटिक बाज जा जण जाणजो मारो यज्ञ संपूर्ण रहेगो। और नी बाजे जिता चाहे पंगत बंद नी कर सको। 88 करोड़ ऋषि नरपत 99 करोड़, जिग में असंख्य जीमी करी नहीं गाज ही। 88 करोड़ तो ऋषि जीमगा, 99 करोड़ राजा जीमगा और पब्लिक रेत अणूती जीमगी अण संख्या में बिना गिणती रा। पर वो शंख बाजे कोनी, भंडारा में माल निटगो, बणावण वाला हलवाई थाकगा, सब निराश रहेगा। जणे भगवान ने जाय ने बूझ्यो, बावजी ओ पूरो रहे कोनी, शंख बोले कोनी, अब काई करां? भगवान के भाई भगत नी जीम्यो, भगत नी जीम्यो। जणे कियो बावजी 88 करोड़ ऋषि जीमगा, वे में एक ही भगत कोनी, कोई भगत नी जीम्यो, और भगत नी जीमे जिते भगवान ने भोग नी लागे। भगवान ने काई नेम है, भगवान ने रोजीना प्रतिदिन वो नेम है, आपरा भगत ने जिमाए ने जीमे, खुद जीमे, भगत पोढ़िया ने पछे भगवान पोढ़े, भगवान ने ओ नेम है। हाँ, आज दिन भी। जणे बावजी काई करे, भगत लावां कठूं? कि इनी इस गांव में बालमेध नांव रो सुपच है जाति रो, थे लाज मती मरो, बंधा ने लाओ, बाकी थाने नी बाजे। बदन बिलखो पड़ियो, हरि जी को बूझ्या आय, जिग को बिघन कहो हुओ का अकाज ही। भगतन जिम्या जासो भगवतन लागो भोग, भूखो त्यों लोक में ही सरे कैसे काज ही। और भगत नी जीमे तो भगवान नी जीमे, और भगवान नी जीमे तो तीन लोक भूखो भाई थाने कीकर शंख बाजे भी, यज्ञ तो थाने पूरो रियो ही कोनी। साध जीम्या जीमे सब साहिब को लागे भोग, शंख जो पंचायण बाजे तिरपत हुए तीनों लोक, यूं कह्यो कृष्ण महाराज ही। अबे कृष्ण भगवान पाछी जुगती बताई, जणे जग्या लाऊं बालमेध जी ने। स्वर्ग रो सुपच बालमेध नाम इणी गांव, ले जाओ बंधाओ जासू मरो मती लाज ही। थे आप मत जाणो मैं राजा हां, उणने जाओ बंधावणा करने लाओ संत। अगर थाने यज्ञ संपूर्ण करणो रहे, शंख बजावणो रहे तो। जणे पांडव गया, बालमेध जी ने लाया, बालमेध जी ने लाया, बावजी माने आप पधारो, यज्ञ पूरे रहे कोनी, बालमेध जी, हालो भाई, संतां तो काई भाई। तो द्रौपदी पटराणी छप्पन भोजन बणाया ने सोना रा थाल में जिमाया, भांत भांत री भाजी बणाई। तो वे तो शब्दी साधु हा, सवादु साधु नहीं है, साधु दो तरह रा रहे। एक तो रहे शब्दी साधु, लूखो सूखो भोजन करणा ने थोड़ा हूँ ओदर भरणा रहे, लूखो सूखो पंचग्रासी संत रहे। एक जको माल मंदिर खावता फिरे। एक बार एक संतां रे न्यूतो आयगो, मारे दई लोभी प्रसादिया भगत, मैं ज्यूं प्रसादियो भगत, ज्यूं प्रसादिया भगत हा, राम जी ने कोई लेणो देणो कोनी। महाराज रे हलवो बणाई दियो, पूड़ियां बणाई दी, खीर बणाई दी, जिमाई दिया। पापड़ हेक्योड़ो रेगो, जको वा घरवाली बाई जो जिमाए तो पापड़ भूल गई, पापड़ आगो पड़्यो रेगो। महाराज री सुरता जीमण में, कियो ओ भी खावणो, महाराज री सुरता उण पापड़ में गई। जण महाराज उपाय करियो, अब चलू करणी टाइम आयगी जीम्या। कियो बाई, मैं आज आयो थारे अठे जीमने, रस्ता में एक काळुंदार हाप इतो मोटो मिलियो, अठूं लगाई ने पापड़ां रा थाळ जितो। अर के याद आया, कियो बाबूजी पापड़ तो आपने पुरजन को लावे कि नहीं, मैं ही चलू करूँ, आज बाट जाऊँ पे। ठीक है, तो दो तरह है। बालमेध जी भगत हा और नाम रा लेवाली आवा, इतनी मेहनत करी, ए तो हैंगां रो भेळो करन पांच ग्रास ले लिया, पंचग्रासी संत हा। द्रौपदी रे मन में आई दुविधा के देखो आखी जाति रे हरग्रा है काई हमजे, मैं होना रा थाल में जिमाया, इतनी मेहनत करी नी करनी जीम्या। अबे वे चलू करन दुकान वो कुण, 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 तीन आवाज लगाई, वो शंख बोले कोनी। और वे तो चलू करने संत महात्मा तो रवाना है। जणे कियो के बोलियो कोनी, काई करां? जणे भींवजी कियो वो थाने नी धारे कि नहीं। भींवजी अपर बली हा, कियो थे आगे रो, मैं इने गिरे मेटूं। भींवजी कियो बार मुट्ठी मसलन आगो चलाओ, हैंग बर्बाद कर दिया माने हो गए। भींवजी किया वो शंख बोलियो, भियां उठे ही रुक जा, नेड़ो मत आई, हाथ मत लगाईजे मारे। अरे कि तू भाई बोले क्यों नी, मानो क्यों बदलो ले तू? मां तो यूं दुख मोकला पाया। कियो मारी गलती कोनी, थारी पटराणी ने बूझ, थारी राणी रे दुर्भाव आयगो। जणे द्रौपदी ने जाय ने बूझ दियो कि देवी काई बात है? जणे कियो हाँ, मारे मन में संतां रे प्रति दुर्भावना है। कि जणे भगवान कियो भाई अबे तो वे ही पाछा आवे, दूजो कोई उपाय ज कोनी। अबे पाछा जाओ। पांडव पाछा गया बालमेध जी कने। बालमेध जी कने पाछा, बावजी मारे घरे पधारणो पड़िया। के भाई मैं 100 यज्ञ करियोड़ो रे, उण घरे अंजळ लेऊं, मैं यूं हालनियो कोनी। अरे बावजी, एक में माने तो आप पोजीशन लेकिन माने हाथ भी नहीं 100 यज्ञ। पाछा आयगा, पांडु बिलखा पड़िया। द्रौपदी बूझ्यो काई रियो के आया कोनी, के काई है? के आ बात की। द्रौपदी की आई बात की? के हाँ। अब द्रौपदी गी उरबाणा पगां दास भाव ऊं दंडोत प्रणाम करिया जाय ने संतां ने, कियो बावजी म्हारे घरे पधारो, आप नी पधारो तो म्हारी यज्ञ संपूर्ण नी रेवे। के बाई, मैं कह दियो 100 यज्ञ करियोड़ा रे जिने करा लूं। के आई ज बात है बावजी। जणे द्रौपदी साखी बोली, संत मिलण को चालिए, अरे तज माया अभिमान, ज्यूं ज्यूं पग आगे धरे रे, ज्यूं ज्यूं यज्ञ समान। अगर संतां रे सतगुरु जी महाराज जावां, सेवा करां, टहल करां, संगत में जावां, एड़ा भाव जावां, शुद्ध भाव जावां, दास भाव जावां, बिल्कुल बालक बणने जावां, एक एक पांवडा रो एक एक यज्ञ तो सफल रहे। के बावजी म्हारा घरूं अठे ताई नाप लो, 100 आपरा राख लो, बाकी म्हारे इन पल्ला में घालो। जणे संतूं संत मिलिया, कियो मैं हालूं भाई। वाल्मीकि जी पाछा आया, पाछा आया ने वही पाछा भेर भोजन बनाया, बे पाछा हला ने पांच गिरास लेन चालू करते ही शंख बाजियो, ऑटोमेटिक तीन लोक में आवाज गई, तीन लोक में आवाज गई। अबे मैं पहली कियो नी है, कांई हमझे? जणे वाल्मीकि जी उण द्रौपदी ने कहे, बाई तू कढ़ी में नमक भूल गई, सपन भोजन बनाए, कढ़ी भी बनायोड़ी, कियो आज कढ़ी में नमक भूल गई? के बावजी भूल गई के। वो इतो बतावणो के वा कहे, कांई हमझे के। जणे तीन लोक में आवाज गई। अबे पांडु चक्रवर्ती सम्राट बण गया युधिष्ठिर, मन में एकदम फूली गया, सीनो फूली गयो, अहंकार आयो। भगवान कृष्ण ने बेर लागे पांडु 17 पूत है और अहंकार हूँ आदमी रो पतन रे, म्हारा भगत है, थोड़ो अहंकार हूँ पतन रे जी। जणे भगवान उण टाइम माया रची। एक नोलियो आयो, नोलियो, जठे जीमिया ने वो फिरे, जठे नोलियो कहे धिक्कार है, इन यज्ञ ने धिक्कार है, इन यज्ञ ने धिक्कार है, धूल उड़गी, धूल उड़गी। जणे भगवान कियो ओ कांई के इनी हुणो दे। जणे पांडु हुणे कांई है भाई, के अठे धिक्कार है, मने गोता पड़ गया, धूल उड़ गया, एड़ो यज्ञ की को। अरे धिक्कार के करे, 88 करोड़ ऋषि, 99 करोड़ राजा, ऑटोमेटिक शंख बाजियो, तीन लोक में कियो, थूं के धिक्कार है। जणे वो नोलियो कहवे, नोलियो आधो तो सोना रो, आधो हो चमड़ी रो। वो नोलियो के इनीज गांव रा मांयने, इण हस्तिनापुर नगरी रा मांयने एक ब्राह्मण और ब्राह्मणी रेवे। ब्राह्मण ब्राह्मणी रेवे, 3 दिन एक दिन भोजन ले, हिलो चुगे। हिला में हमजो, किसान आदमी सब हमजे, गहूं गूजी पाड़ता लारे उण हिलो, बाजरी पाड़ता तो वे उण हिलो चुगता, एक एक हींटी ऊं एक एक चुगने वे गरीब गुरबो ले चुगता। 3 दिन एक दिन भोजन बनायो, भोजन बनायो ने ब्राह्मणी ने ब्राह्मण ने बेटो ने बेटे वो घर में चार जीव। भोजन बनाए ने केला रे पत्ता में वेने पुरसियो हेंगा रे जीमने ढूका। उण टाइम एक भिक्षु आयो, राम महाराज, म्हारे भूखा मरता री जान जा, मने कीं देवो। वो ब्राह्मण जूठो करियो कोनी, जो है ज्यूं ज्यूं उठा ले जाने दे दियो, वो ऊबो ऊबो ही खाई गो के मैं धापूं ही कोनी। ब्राह्मणी ले जाने दियो तो ऊबो ऊबो खाई गो के मैं धापूं कोनी। वो बेटो दे दियो ले जाने तो के मैं धापूं कोनी। अरे बेटे री बू दियो, चारूं ही दे दियो, खायो के अबे धापगो, थाने भगवान अन्न धन रा खूब भंडार भरे, म्हारी आत्मा तृप्त करी थानी राम जी करे, आशीर्वाद दियो। ऊबो ऊबो ही तो जीमियो ने ऊबो ऊबो ही चलू करियो, चलू करियो ने पाणी ढोळियो ने आलो आलो रियो ने खायो जो दाणा किरिया। उठे वो नोलियो जाए ने वे दाणा चुग्या ने आलो आलो शरीर लागो पूरो, वो आधो शरीर होना रो लागो। कई बरां पहली अबे वो बाट जो एड़ो म्हारे बेर रहे तो मैं अठे गोता खाय गो, इतो मोटो यज्ञ रियो जो वो म्हारो लाडो शरीर होना रो, अठे रियो ही कोनी, म्हारे गोता पड़ गया के। जणे वेणे एकदम पांडवां रो निकलियो। अच्छा, अबे वाल्मीकि जी रो विषय, वाल्मीकि जी ने ज्ञान कठूं मिलियो? वाल्मीकि जी सरगरा जाति रा, जाति पांति रा भेदभाव घणा। एक समय री बात, एक ब्राह्मणी लड़की गांव रा बारे तलाव माथे पाणी लावण गी वी। बच्ची कम उम्र में ही, मटको मोटो हो मटकी। अबे वा ऊंचे कोनी भरियोड़ी। 5, 10, 15 मिनट, आधो घंटो देखी कोई गेलात रो आवे तो मने ऊंचावे। ओ उण टाइम लड़को आयो, वाल्मीकि जी नांव रो सरगरो। वा के, ए बीरा, मने थोड़ा मटकी ऊंचाय दे। वो कहे, बाई, मैं जाति रो नीचो सरगरो हूँ, तू ब्राह्मण है, मैं हाथ लगाऊं कोनी। अठी आ बीरा, मैं तने शुद्ध कर लूँ। हाथ में जल ले, और राम जी रो नाम दिराय, अबे ऊंचाय दे। जण वो बच्चो एकदम कियो के आ यूं कीकर करियो, मैं अबे शुद्ध रेगो कई। वा मटकी लेने गिवी और वो लड़को लारे लारे गियो साने। ब्राह्मण केवे बेटी ने, बेटी तू उण टाइम पाणी ने गी नी, इतनी मोड़ी आई। के पिताजी, मने कोई ऊंचावण वालो मिलियो कोनी, पछे कुण ऊंचायो? कि एक सरगरा रो बच्चो आयो, मैं उने राम जी रो नाम दे जल छिड़कान शुद्ध कर लियो। जण कियो बात ठीक है। ओ उण दिन उने रंग लागो कि इण नाम में इतो गुण है। वे वाल्मीकि जी इतना मोटा ऋषि रिया। बोलो राम। मैं बिगड़्या हूँ राम दुआई रे, तुम मत बिगड़ो लोई रे। मैं बिगड़्या हूँ राम दुआई रे, तुम मति बिगड़ो लोई रे, मैं बिगड़्या हूँ राम दुआई। सुणजो रे सब पुरसां लोई, करम देवो रे सब खोई रे। सुणजो रे सब पुरसां लोई, करम देवो रे सब खोई रे। मैं बिगड़्या हूँ राम दुआई रे, तुम मति बिगड़ो लोई रे। मैं बिगड़्या हूँ राम दुआई। पारस के संगे लोहा बिगड़िया, अरे कुल अंश रह्यो है न कोई रे। पारस के संग लोहा बिगड़िया, कुल अंश रह्यो है न कोई रे। मैं बिगड़्या हूँ राम दुआई रे, तुम मति बिगड़ो लोई रे। मैं बिगड़्या हूँ राम दुआई। चंदन के संग बाग बिगड़ियो रे, परमल चारूं दिस होई रे। चंदन के संग बाग बिगड़ियो, परमल चारूं दिस होई रे। मैं बिगड़्या हूँ राम दुआई रे, तुम मति बिगड़ो लोई रे। मैं बिगड़्या हूँ राम दुआई। के सुखदेव जी भंवरा के संग में, अरे कीट रे पलट भंवरा होई रे। के सुखदेव जी भंवरा के संग में, कीट पलट भंवरा होई रे। मैं बिगड़्या हूँ राम दुआई रे, तुम मति बिगड़ो लोई रे। मैं बिगड़्या हूँ राम दुआई। बोलो राम। सतगुरु सुखराम जी महाराज रो पद है। सुखराम जी महाराज ने लोग क्यो, ए तो बिगड़गा। जगत रे ने भगत रे बेरे पहली क्यो भुरकी, जणे महाराज भुरकी ग्रंथ भी बणायो के म्हारे कने एड़ी भुरकी है। पछे क्यो, ए तो बिगड़गा। महाराज क्यो, हाँ, मैं बिगड़गो, थे मत बिगड़जो भाई, थाने आने कठी 84 टल जा। मैं बिगड़िया हूँ राम दुआई, तुम मत बिगड़ो लोई रे। पछे क्यो, मैं बिगड़ियो केड़ो? सब शहर वाला ने क्यो, सुणजो रे सब पुरुषां लोई, कर्म देवो सब खोई। अगर मैं कहूँ जो मैं बिगड़ियो, थे बिगड़ो तो थाने कर्मा रो सब नाश रह जाई। बेर कहवे, पारस के संग लोह बिगड़िया। पारस रे लोड़ो लाग जा, पछे वो लोड़ो नी रहे, वो सोनो रह जा। पारस रे लोड़ो लाग जा, पारस में और सतगुरु जी में आंतरो है। पारस तो लोड़ो करे और सतगुरु आप समान करे, सतगुरु आप समान करे। पारस रे के तो पारस रे लागते ही वो लोड़ा रो होनो रह जा, के तो होनो नी रहवे, तो के तो वो पारस कोनी, और के बीच में बिचो रहेगा, रेस रहेगी। बाकी वो, हाँ, रहणो पड़े। बेर के मैं केड़ो बिगड़ियो हूँ, चंदन के संग बाग रा मांयने एक चंदन उगे, पूरा बाग ने सुगंध देवे, पूरा बाग ने सुगंध देवे। इनी तरह एरिया रे मांयने दादी सा जैड़ा एक संत रेवे, पूरा एरिया में वे कृपा करे, मेहर करे, सुगंध फैले। तो चंदन के संग बाग बिगड़िया, परमल चारूं दिस होई रे। मैं बिगड़िया हूँ राम दुआई, तुम मत बिगड़ो लोई रे। बेर क्यो के सुखदेव जी भंवरा के संग में, आज दिन भी प्रमाण है, आज दिन भी भंवरो आवे, भंवरो आवे, देखो नाली में कीड़ा रहे, लटा रहे, जो लट सूरवीर रहे, वा खड़ी रहे, उन लट ने वो पकड़न ली जा, और उन भंवरा देख ने वा पानी में डूब जा, उन्हें वो हमने। साधु सिंह का एक मता, अरे तड़पती ने खाय, भावहीन मारी दशा, जारे निकट न जाय। साधु सिंह का एक मता, तो ऊभी रहे जिने वो पकड़े, और वा लुक जाए जिने नी पकड़े, वा खड़ी रहे जिने पकड़ ली जाए, और भींत में लाय ने वो उन्हें दे सांदो ने एक सेद राखे और उन्हें वो मंत्र सुणावे और वो पाछो सांदो खोले, आप जेड़ो भंवरो कर ले, कीट पलट भंवरो। हाँ, तो वो तो लाखां में लाधे नहीं, करोड़ां में जोय, अड़बा खड़बा सुखराम के, के एक के दोय। तो सिंगां रा टोळा नी मिले, टोळा मिली तो भेड़ां रा मिली। महापुरुषां रो वचन खोलां, अब आज दिन भी वो रेवे, आज दिन भी प्रत्यक्ष प्रमाण है। बोलो राम। तो सुखचरण जी महाराज भगतमाळ बणाई, भिन्न भिन्न सूं सब संतां रा वर्णन करिया और राम जी रे प्रति विश्वास रहे, सतगुरु जी रे प्रति विश्वास रहे। सुखचरण जी महाराज कांई कियो? निज नाम लेता नहीं तिरे, जाणूं मैं हूँ जामन रे। सुखचरण जी महाराज अपनी जामनी दी, बैंक में कोई गारंटी दे के मिसलाल जी ने करोड़ रुपये दे दीजो, म्हारी गारंटी है। तो इण तरह सुखचरण जी महाराज गारंटी के निज नाम कोई सांस हूँ सांस प्रेम सूं नी लेवे, उणी म्हारी गारंटी है। इतनी और सुखराम जी महाराज, सतगुरु सुखराम जी महाराज पाद बांध ने गया और रहणो बा कळा अपणे में, ऐसा आतर रहणी, ऐसा भाव रहणा, मतलब सिंह रो दूध काढणे वास्ते सोना रो बर्तन सहीजे, तांबा पीतल में सिंहणी रो दूध कदे नी निकळे। और ग्राहक तो रेवे हींग रो, उन्हें कहे हीरो ले लो। कबीर साहब कह्यो, 14 अरब बाणी हम भाखी, साच बात को न्यारी राखी। अरे धर्मीदास तने लाख दुआई रे, साची बात चौड़े मत लाई। जे कोई भगत मिले अंकुरी, उन्हें भजन देवो भरपूरी। जिज्ञासु सहीजे, लेवा तो सहीजे, आगे पात्र तो सहीजे, एड़ो लेवण वाळो। और राम जी महाराज सबां रा कार्य करे। भगतमाळ में ईश्वर ने वरणिया सुखचरण जी महाराज, और भगतमाळ में सबां रा जो भी भगत राम जी रो भरोसो राखे, उन्हें कदे कमी नहीं। एक दृष्टांत है, एक गांव में एक गरीब, एक तो कांई एक ओ यूं पड़ियोड़ो है बाद में, कठे ब्राह्मण दृष्टांत आए जठे केवू थे कि गरीब ब्राह्मण, ब्राह्मण दृष्टांत आवे कांई के गरीब ब्राह्मण, और सेठ रो दृष्टांत आए जठे भारी सेठ या नगर सेठ, आ एक ओपमा लागे। हैंग ब्राह्मण कोई गरीब नी रेवे, हैंग सेठ ही कोई नी रेवे, पण एक केवू तेड़ो है। ब्राह्मणी रहती, एकाएक ही बच्चो, एकाएक ही बच्चो ने घर में नादारी, हिलो चुगने लावे, एक दिन दो दिन भोजन बणाने जीमे। अबे वा डोकरी 60 बरस बत्ती उम्र रेगी, बेटा म्हारे हल है नी, अब रोटियां पोवणी, म्हारे बींदणी री जरूरत है। अठूं 20 कोस का फलाणे फलाणा आश्रम माथे महाराज रेवे, वे महाराज केवे ज्यूं रे जा, थूं एक बार जान मिलना आवे। मां रा हुक्म वो बेटो गयो महाराज कने। पैदल रस्ता हा, 4 दिन पूगे। पहले दिन निकलियो, 4-5 कोस गयो और एक वेण जाति रो ब्राह्मण हो, ब्राह्मण उठे ठहरियो। शाम रा उठे ठहरिया, आगे होटल वगैरह व्यवस्था कोनी, यूं ठहरता। ठहरिया, रात रा ज्ञान चर्चा री ही जाओ कि मैं फलाणा फलाणा महाराज के, अरे भाई वे महाराज तो बड़ा जबरा है कि मैं उठे जाऊं, म्हारी मां रे कहणो। जणे एक काम म्हारो ही करतो आईजे नी। के कांई कि म्हारे घर में लड़की है 20 साल री, वो आज ताईं बोले कोनी, बोले कोनी। तो पहुंच जाऊं। दूसरे दिन फेर 5 कोस गयो, एक सन्यासी उठे रेगो। सन्यासी रियो, रात रा वार्तालाप री कांई रियो, मैं वेण महाराज कने जाऊं, अरे वे महाराज तो जबरा है, मने इता बरस व्या गृहस्थ त्याग्या ने सन्यास धारण करने, मने राम जी आज ताईं दर्शन नी दिया, म्हारो ही बूझतो आईजे, बूझ जाऊं। पहलो वो बोलाई दियो, दूजो वो बोलाई दियो। तीजे दिन फेर एक रात रियो किसान रे घरे, किसान ने फार्म माथे, किसान हूँ रात रा बातां री कांई कहे, मैं उठे जाऊं, स्थिति बताई। जण के म्हारे इण बेरा माथे मुट्ठी भरने बाऊं, मैं गाडो भरने लाऊं। एक है म्हारे चार केरा एड़ा है, चार केरा, अठे कठी दाणो उगो ही कोनी, म्हारो ही बूझतो है, बूझ जा। खर्च है, दाणो ही नी होगे, बीज बाऊं जो कोई गमाऊं। तीन रात रेगो, चौथे दिन उठे पूगो। अब वेण महाराज ने में इतो लेण लागी जो एक आदमी रा तीन प्रसंग हुणे वे। लेण में लागा नंबरां, एक आदमी रा तीन प्रसंग तो गेला में रेगा ही ना। वो ले सीधो आदमी, भोळो आदमी, जण कियो मैं लोगां रो बूझ जाए, पहली वेणे ही बूझ लूं। महाराज के भाई तीन बता, चौथो प्रश्न के बावजी हाँ। जण कियो मैं राते अठे ठमियो, देखो किसान मने कियो म्हारे पूरा में उगे ने चार केरा में उगे कोनी। के भाई उण चार केरा में चार दन रा चरू गड़ियोड़ा है, उनके वे खोद ने काढ लिए, फिर थारे घणो ही होगी। ठीक है, पछे कियो बावजी एक दिन पहले मैं सन्यासी रे उठे ठमियो, वो सन्यासी आ बात की कि सन्यासी ने की थारे कने बेकीमती एक हीरो है, अमूल्य है, वो हीरा ने आगो फेंक दे, पछे तने राम जी मिली, तो थारी सुरत उण हीरा रे मांयने है। ठीक है, पछे बावजी वो एक ब्राह्मण है, जको बूझियो, 20 साल की लड़की है, कि जिणने इण लड़की हूँ फेरा रही, उण पति ने देखते ही वा बोल जाला। तीनों बात कह दी। अबे वो उठे पाछो को खुद ही बात बूझी कोनी। पाछो आयो और वो किसान मिलियो, कियो भाई बूझियो, कि हाँ, बूझियो भाई, थारे अठे चार चरू हैगा। जणे कियो गेती पावड़ो कुडाळी लेवो, आपां ईज काढ लां। काढिया, आगे ही निकले कि दो थारा, दो मारा, दो थूं ले जा। दो चरू मिल गया। अबे आगे गया दूजे दिन सन्यासी कने कि अबे वे कियो बेकीमती हीरो है। हाँ, कि भाई है, मारे मन री बात है, महाराज के हाची बात है, ओ हीरो दूजा ने किने दूं, थे ही ले जाओ। दो चरू तो आएगा हीरो। अबे आया उणे ब्राह्मण घरे, वो ही ब्राह्मण हो जाति रो। वा गियो जणे वा लड़की गियोड़ी नाने रे, अठीने वो आयो न ब्राह्मण वार्ता रे न अठीने वा लड़की आयगी। ज्यूं निजर दोनां रो दृष्टिपात व्यो ने एकदम बोली, "पापा, पापा," दौड़न खोळा में पड़ी। जणे कियो भाई कि इनो ही लेख लिखियोड़ा है। आ उणे परणाई दी। पाछो आयो आपरे घरे, आपरे घरे आयो, जणे माँ कियो भाई कांई, कियो मारी बात तो नी बूझी माँ, थूं चावती जो काम हैंग रेगो। थारी बींदणी सईजती जो आयगी, घर में नादारी धनमाल आयगी। ए राम जी भगतां रा काम यूं करे, जिने विश्वास है नी, भगतां रा काम राम जी यूं करिया। एम गेम में प्रगटूं रे सबका सारूं काम, पण रेवे विश्वास। मैं तो हूँ रे भगतां रो दास, भगत मारे मुकुट मणि। मोकूं भजे भजूं मैं उनको, हूँ दासन को दास। सेवा करे करूँ मैं सेवा, रेवे साचो रे विश्वास। और राम जी है कठे? राम जी अपणा घट में है, बारे कठे ही नी है, बारे कठे ही नी है। जिने जिने मिलिया, मेरे को क्यों ढूंढे बंदा, मैं तो तेरे पास में, ना मिंदर ना मसीद में रे, ना काशी रे ना कैलाश में, अरे मेरे को क्यों ढूंढे रे बंदा, मैं तो तेरे पास में। बोलो राम। गुजरी टीका। नाम ने सुधार कर भई गुजरी पार, ब्यास कथा निस दिन करे, रया बार का बार, रया बार का बार, नाम ने छो नहीं आयो, पढ़ पढ़ वेद पुराण जगत सारो भरमायो। हृदय प्रेम प्रतीत बिन नान होय उधार, नाम ने छो धार कर भई गुजरी पार। मथुरा रे मांयने व्यास जी महाराज कथा करे, कथा करे। गोकुल एक गुजरी आवे रोज दही दूध बेचने, दही दूध बेचने आवे। एक दिन बेगो बेगो जणे कियो आपां ही हुण लां अठे कांई है। जणे वा कथा हुणी, कथा में प्रसंग आयो, उठे प्रसंग आयो कि राम जी रे नाम में वा ताकत है कि समंदर में पत्थर तिरगा, मिनख तिरणा रो कोई सांसो कोनी। भगवान पाद बांधने गया नी, वा शब्द ग्रहण कर लियो, वा भोळो ने मन में ग्रहण कर लियो, वा राम जी रो नाम झेल लियो। और बीच में जमुना नदी आवे गोकुल और मथुरा रे बीचे, फिरने आवती वा सीधी गई अपनी नदी ऊपर अधर अधर। घरे पूगी, पाणी माथे हालने। हाऊ कियो, बेटा आज तो बेगो कीकर आयो? कियो माँ, ए माँ सा एक एड़ा संत आयोड़ा, मैं संगत हुणी ने मैं तो सीधी आयगी। अरे बेटा, एड़ा संत ने अपणे घरे लावे नी। कियो हमारे क्या, दुई दिन आई पाछी फेर सीधी पाणी माथे आयगी, फेर दूध बेचने उमावो लागो, उणे गई संगत में। और व्यास जी ज्यूं हुण्यो संगत, और ज्यूं रवाने रेवण ढूकी ने कियो, बाबजी मारे घरे आज, ज्यूं कियो आज रो तो मारे नहीं, तो हमारे थारे हालूं बेटा। ठीक है, जणे दुई दिन हुंकारो बोलियो, दुई दिन फेर आयगी ने व्यास जी महाराज ले जावे। ज्यूं जमुना नदी आई, तीर माथे गई, वा तो है ज्यूं सट, हड़क माथे हाले ज्यूं हाले, 10-20 पांवडा जाय लारे जो एक व्यास जी तीर माथे उठा। अरे बाबजी पधारो नी पछे, के भाई जमुना नदी पे डूब जाओ, के पछे मैं डूबो कोनी, के थूं ओ ज्ञान कठूं ले, के भाई आप ही तो बतायो, पछे आप ही तो कियो, के मैं तो कियो कियो जो मैं ग्रहण नी करियो, मैं तो खाली गालां रो ज्ञान कियो कियो जो मैं ग्रहण नी करियो। तो इण तरह हूँ मन में विश्वास रहे, शब्द लाग जा नी, शब्द जिने लाग जा, वो शब्द ही जो कुछ है, जो शब्द ग्रहण कर ले, तो जो कुछ है, जो वो शब्द है। और संतां रा अनेक उदाहरण है, एक उदाहरण नी, अनेक उदाहरण है। जैसा अपना भाव रहे, एक भगत ने तो महादेव जी तीन वरदान दिया, तीन वरदान, वे तीनों ही क्या अर्थ गया, और एक ने एक दियो, एक में हैंग करगो। जिने लिखेड़ो नी रे, कर्महीन रे नहीं बणे भली वस्तु रो जोग, दाख फळे बैसाख में हुए काग गळ रोग। तो एक भगत मन में कपट रह जाए, जेड़ी सृष्टि रहे वेड़ी दृष्टि रहे, वेड़ी सृष्टि रह जाया करे। महादेव जी को तीन वरदान ले लिया, तथास्तु तू मांग जो गुरु जी। अब वो कामी कर्मी जीव हो जो उमें वा सुरता ही कि बाबजी पहलो वरदान मांग लियो कि मारी जो घरवाली है स्त्री, वा भगवान री इंद्री परी यूं बती रहे जो फूटरी। कहते हैं वा एकदम इंद्री परी रे जो फूटरी रहेगी। राजा री रथ निकलतो सवारी, राजा देखी एकदम रूपवंती, अठे नी कठे कठे कठे, झट आप रथ में बैठा लेगा, लेगा। जणे अबे कई लुगाई गमाई। दूजोड़ो पाछो वरदान के बाबजी मारी लुगाई ने गडूरी बणाई दीजो। कहते हैं गडूरी बण गई कि वो रथ में कूद गई, राजा रथ लेने गयो रो। तीजोड़ा में कियो मारी हिजड़ी पाछी बणाई दीजो। ए तीनों गेवरे क्या था, की नहीं पलियो, तीन दे दिया, तीनों ही नहीं, ठीक है। और जो राम जी रो भगत ने एड़ी जेड़ी चाव रे जेड़ी राव मिले। भगत ने हकीकत में घर में गरीबी, एक वरदान दियो, एक में कियो बोल मांगे सोई। भंवर जी जेड़ो होशियार आदमी हो, देखो घर में संतान कोनी, बांझ उगड़ी कोनी, माँ घर में आंधी, घर में माँ आंधी और कने संतान उगड़ी कोनी। एक में मांग लियो कि मारी माँ पोता ने होना रा पालना में हिंडाव थोड़ी देख नी सही। जने पोतो तो रियो जने है और घर में खुशी ही जने होना रो पालनो है, वो एक में सब कुछ मांग लियो। और संतां रा वचन भी फले और सराप भी फले। संत आवे नी, कई तो आवे आपरे खुद रा कारण पेट भरने और कई परखने वास्ते भी आवे, जांचने वास्ते भी आवे। है 2-3 मिनट। एक प्रसंग आयो याद बच्यो। 4 पर हूँ आयो मैं तो, पाछा राम जी मिला, जद मिला। 3 मिनट लेऊँ आपरा। एक संत आया सेठां रे उठे, सेठ बड़ा मुंजिया, धन घणो ही हो, पण मुंजिया। जणे वे संत कहवे, सेठ कुछ न कुछ परमार्थ के लिए दे। के परमार्थ रो कांई रेवे? के परमार्थ रा वास्ते करूँ तो यज्ञशाला, पाठशाला, गौशाला और जलशाला और फंकशाला। फंकशाला कहवे कबूतर खाना ने, और जलशाला कहवे प्याऊ ने, और वेदशाला कहवे अस्पताल ने। ये सब्बाखाना, डाकखाना, ये तो बासिया राज आया पछे। पहली वेद बैठता, वेदशाला कहता, और गौशाला रहती, यज्ञशाला रहती, पाठशाला कहवे स्कूल ने। ये परमार्थ रा काम है। वे कियो, मैं तो नी दूं, मैं की नी कहूं। जणे कियो, तू मारे जेड़ो तू ही, तू मारे हाथ पी रहता। के मैं वो ही नी करूं। जणे संतां रा मुंडा में छूट गई कि हेठां इतो धन रहता तेरी नी देवो, थाणा ये हाडका अंग सम में गंगा कबूल नी करेला, गंगा थाने मंजूर नी करेला। ओ वचन लागो। संत महात्मा ते कहने गया उरा, और अब वे हेठां रे दिन आएगो, उगे सो आथणे ने फूले सो कुल माय, चुणिया देवल गिर पड़े ने जन्मे सो मरा। हेठां रो अंत समो आएगो, अंत समो आएगो ने बेटा दुकाना पांच चार दुकान, बेटा चारूं दुकान कने बैठा ओळ दो हा निकले कोनी। कियो भाई जी थाणो जीव केमें अटकियो? के मने एक संतां रो सराप लागोड़ो है, तो मने अठूं कांई करजो भाई के पुष्कर नेड़ो है, मने पुष्कर ले जान दाग दे दियो ने भस्मी गंगा मने बहा दियो। मने एक सराप लागोड़ो, फूल जाला कोनी। के पिताजी थाने ले जाऊं, थानो जीव मुक्त भाई जो भाई सारो हा निकल गो। ते पंडे को गांव हो, तीर्थ पुष्कर आड़ा पाड़ा पुष्कर बाळे, हरिद्वार रा आड़ा पाड़ा हरिद्वार में ले जान बाळे, काशी जी रा आड़ा पाड़ा काशी जी में बाळे, नैमिषार रा आड़ा पाड़ा पांदे को उठे ले जान बाळे। और अठे तो एक रत्ती रोज रोज लगे 24 घंटा काशी जी में तो। तो भाई जी गया उरा गांव में हाको रियो, हेठ जी गया उरा, हेठ जी हैंग लोग चार ही आएगा। लेने बीर यान कियो भाई जी ने, भाई सा ने पुष्कर दाग दे, वण कियोड़ो है। जब पुष्कर वाते दागी आया कोनी, हेठ उम्र में किनी गया कोनी। लेने बीर यान दियो पतली गलियां आई, पतली गलियां आई, हैंग आपा पर लारे रिया। अबे वे पांच बेटा बचिया, चार तो खान ध्यान, पांचवा कने हांडी, छठो कोई है कोनी। हैंग दिन में हालिया, पाला हालियोड़ा नी, उरबाना हालियोड़ा नी, पग तलवीज गया ने। दो एक को, तीन एक को पुष्कर रह गो। और रास्ता में कोई एक बड़लो आयो ने प्याऊ आई बण्यो, जण के हिंदुआं रे वो है कि हुरज री हाथ बिना दाग नी देवां। मुसलमान रात रे ले जा, आपां हिंदुआं में नी देवां। जण के अठे रह जावां आपां और सुबह भाई सा ने दाग दे देवां। उनमें जिनोई बनायोड़ी जो उन प्याऊ में घाल दी और बेगा रात थाकोड़ा नींद आएगी भूखा तीरा, नींद आएगी चारूं पांचों भायां ने। उन प्याऊ रे मांयने बूढ़ो ब्राह्मण रहतो। देखियो के हेठ जी होता है, आगो ले हींद री खोल उरी, कपड़ो आगो लेने हेठ जी ने पाड़ गुड़ाई दिया ने वो हुई रियो मैं, वो हुई ने फाचो कपड़ो उढ़ाया ने फाचा आंटा दे दिया हींद रा। ठीक है, अब लेके सुबह उठने वो खांसिया खाता, मैं दे गाधे जूं ले जाए ने, अब पुष्कर घाट में ले जाए ने उतारन ढुका ने वो महाराज बोलियो, "सीताराम, सीताराम, बेलिया भगवान थाणो भलो करे, होले उतार दो।" अरे के नेकी हाथ में भाई जी जागा, के भाई जी कोन जागा, भाई जी वे प्याऊ में हुता जाएंगे हो। भाई जी प्याऊ में हुता बेलिया हो, थाणो भगवान भलो करे। अबे फाचा आया, फाचा आया, जणे आए भाई जी आगे हुता, अरे राम राम। जणे कियो, एक भाई कियो, यूं करो, काल का आपां थागा ने मैं गाम में जाऊं, तो रथ लियूं अपनो तेंगो, पहली तेंगा आवता घोड़ा वाला, तो आपां भाई सा ने तेंगा माथे ले जावां, आपां फाचा होरा हालां। तेंगा रे लारे वो पायदान रहतो, लाइन हाडा बांध दिया भाई सा ने, टेका खांसी ढुका एक भंवरा मां की एक घोड़ी री चिप्पी, आ घोड़ी जाए उड़ी उड़ी, फाची गांव देखे। आगे आगे तो घोड़ी, लारे लारे घोड़ी वाला लारे पांचों भाई, फाची उन गांव में लिया, हेठ डेथ बॉडी फाची उन गांव में आई। जणे कियो भाई अबे आपां भाई सा रो वचन तो राख दियो, अठे ही दाग दे दां। फाचो गांव में आज भी फेरियो, हेठां ने दाग अठे ही दे, हेठां ने दाग अठे ही दे। तो फाचा लोग आएगा ने दाग दे दियो। जणे कियो भाई दाग दे दियो ने आपां जाए या, उठे भाई सा रो वचन राख दियो। अबे एक ब्राह्मण ने हमाल जो है ना फूल अस्थियां उठे भेज दां। तीजे दिन आपां लावां फाची अस्थियां ने भस्मी। एक बूढ़ा ब्राह्मण ने बुलायो मूंजी, हाँ, जिणा बाप मूंजी, बेटे ही मूंजी। बूढ़ो ब्राह्मण ने बुलायो, सस्तो कुण आवे जको। भाड़ा रा, बड़ी रा पइया दे दिया और ब्राह्मण ने उठे भोजन दे दीजो और रस्ता रो भातो बणाने दे दियो। ए म्हाणे भाई सारा को हेठाणी मखमल कपड़ो पेई मूं काढ़ ने उण भस्मी ने। ठीक है। गांव रा बारे गया बूढ़ा महाराज, कियो, महाराज जीव रियो कोनी। कियो, हेठ रोटियां है, पुड़ियां है, रोटियां है। देखियो पुड़ियां है, जीव रियो कोनी, पुड़ियां खाई दूं। पुड़ियां खाई ने जे बैसाख जेठ रो महीनो गर्मी, नींद आयगी। नींद आयगी, गांव रा कुतिया आया, जो हूँ गुरी ने पंजा हूँ खोल री, और भस्मी उठे पड़ गई, कपड़ो आगो जातो पड़ियो। ठीक है, हेठ महाराज री नींद जागी, जण कियो के हेठ नी जा, आपां काई करां लिकड़ां, आपां तो वो दिन बैटरी हालियो, हेठां ने कहता हमें जाइयो। आपरी बैटरी उठे जाए ने पाछो आए तीजे दिन और कह दियो भाई के मैं जाया हूँ। महाराज नी पूगा, उण पहली दुई दिन में राणी गी, गांव रो कचरो नाखने, वो मखमल रो कपड़ो देखियो के वा ली, वा लाए हिवाए ने फेर ने वा हेठां री राणी, वा गी पाछी दुई दिन हेठां रे घरे, वा हेठाणी देख लियो, हेठाणी हेठ ने बुलाया, कियो थाणा भाईसा हरिद्वार पुष्कर नी गया। के क्यों? के आपां कपड़ो दियो राणी ने, राणी ने बूझो, राणी ने कियो वा उठे पड़ियो सा, मैं तो उठे नहीं। जण कियो महाराज ने बुलाओ, जिते महाराज आयगा बाट जोवते जा। काई महाराज भाईसा ने घालिया? कियो सा भाईसा ने भस्मी मैं घालिया यो, और भाईसा ने हिनान कराई दियो, मैं कर लियो, ने ब्रह्म भोज दे दियो, आनंद आप कोई चिंता मत। कियो महाराज झूठ मत बोलो, वो कपड़ो तो अठे हो। जण महाराज समझ गया कि बात पोल खुल गई। झट महाराज आपरा रंग में आया, कियो हेठां थे हुण लो, थाणो बाप केड़ो, थाणो सानो कोनी, थाणे पांचूं भाइयों हूँ हालियो कोनी, घोड़ो हूँ हालियो कोनी, मैं गांव रे बारे तो लेगो, वो तो अठे ही मारूं बातोड़ो करन ढूको, गांव रे बारे नीठ लेगो मैं तो। तो संतां रा वचन कदी खाली नी जा। बोलो राम धिन बोलो सा, धिन बोलो। बोलो राम सतगुरु देव जी महाराज, धिन्ना हो, धिन्ना हो। परम दयाल सतगुरु सुखराम जी महाराज, धिन्ना हो, धिन्ना। आनंद श्री सतगुरु सुखराम जी महाराज, ज्ञान सतगुरु भगवान, धिन्ना हो, धिन्ना। केवली भगवंता, धिन्ना हो, धिन्ना। जीवा तारणहार, धिन्ना हो, धिन्ना। मोक्ष के मालिक, धिन्ना हो, धिन्ना। अनंत कोटि संतान, धिन्ना हो, धिन्ना हो। राम सभा में।